नमस्कार समस्ती को आपण मानक आमर आउ गोटे ब्लॉग को स्वागत। ट्रैवल माने नुहे कि आमे गोटे जगह जीवा केवल ताकू देखिबा। ट्रैवल रो माने होची कि आमे नेचर सहित कनेक्ट करिबा, नेचर को फील करिबा, सेटा ही ट्रैवल रो मुख्य लक्ष्य था। आमे आसीचु गोटे सबुठु सुंदर प्रकृति स्थान आम ओडिसा रो रानी डुडुम्बा वाटरफॉल। जदि आपण माने नेचर को भल पाती, पहाड़ जंगल और झरणार सुंदर उपभोग करने को चाहती, ताहले आज ए जगह निश्चित आपण मानक पसंद आसीबो। ताहले आसंतु आरंभ करिबा हमर आजिर जर्नी। सखाळु सखाळु आमे यात्रा आरंभ करलु। रास्ता सारा सबुज जंगल, पहाड़ और ठंडा पवन आम जर्नी को आहुरी सुंदर कर देथिला। जेते जेते आमे रानी डुडुमा पाखक आसुथुलु सेते सेते आम एक्साइटमेंट भी बढ़ी जाउथुला। शेषे आमे पहुंची गलु रानी डुडुम्बा वाटरफॉल रे। बिलीव करंतु कैमेरा रे तार ब्यूटी कैप्चर करिबा पॉसिबल नथिला। सामनारे एते बड़ झरणा जहार तुलना कहा सहित करहबनी। पानीर गर्जन सतरे यह एक अनफर्गेटेबल एक्सपीरियंस थिला। किछि समय आमे बसी ए ब्यूटीफुल सीनरी को एंजॉय करलु।
शेषरे आमे तळुकू जाइथिलु जोठी गोटे पार्क भी अछि तापरे आमे बहुत सुंदर सुंदर फोटो पॉइंट्स अछि जोठी आमे किछि फोटोज नेइथिलु ताहाले ए प्लेस निश्चित फैमिली सहित आसिले आपण मानको बहुत पसंद लागिवो। रानी डुडुमार प्रकृत सौंदर्य देखि सतरे लागे जे आम ओडिशा केते धनी प्रकृति संपादन रे भरपूर्ण अछि। ए जगह केवल टूरिस्ट स्पॉट नुहे या आम नेचर एक ब्यूटीफुल गिफ्ट। जदि आपण एकाठी आसंती गोटे कथा निश्चिंत मन रखंतु सेफ्टी फास्ट। पत्थर पाखक आपण केबे भी जिबेनी झरणार कूल को केबे भी आपण जिबेनी। ए गोटे इम्पोर्टेंट रिक्वेस्ट आपण मानक दया करिकी प्लास्टिक चिप्स पैकेट प्लास्टिक बोतल गार्बेज यूज करिवे ना कि ए आम नेचर को आहुरी खराब करिवे इयाडे सियाडे पकेकी। आमे जदि नेचर को क्लीन रखिबा आगामी जनरेशन मध्य ए ब्यूटी को एंजॉय करि परिबे। आमे एबे किछि फोटो उठेलु वीडियो शूट भी करलु अमेजिंग एनवायरनमेंट पूरा एंजॉय करलु। ठंडा पवन पानीर साउंड आउ ए पहाड़र व्यू सतरे आम मन होउथिला जे समय एठी ही अटकी जाऊ। जदि आपण वीकेंड ट्रिप प्लान करूचंती फैमिली फ्रेंड्स किबा पार्टनर सह आसीबाकू ताहाले रानी डुडुमा निश्चय आपणक बकेट लिस्ट रे रखिबे। जदि वीडियो भल लागुची ताहाले लाइक करंतु शेयर करंतु आउ आम चैनल को सब्सक्राइब करंतु। आमे एमती नुआ नुआ ट्रैवल ब्लॉग्स आपण मानक पाखकू नेकी आगामी दिन रे आसीबो।